चवंदो हो या सनम या सनम या सनम। सनम चइबो आहे बुत खे। पूरी जिंदगी सॾींदो रहियो, पूरी जिंदगी सॾींदो रहियो, अच्छी ॾाढ़ी थी वई पर कॾहिं बि जवाब न मिलियो। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो इहो अल्लाह जो बानो रात जो सुतो पियो आहे, निंड मझो ज़ुबान मां लफ़्ज़ निकिरी वियसि या समद या समद या समद। बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह। अञा बुलंद आवाज़ सां। तव्हां त तौहीद तव्हांजे दिल जे अंदरि घर करे। अञा बुलंद आवाज़ सां चओ। जुबान मजो लफ्ज़ निकतो आहे या समद या समद या समद। अल्लाह जे तरफां ऐलान थियो आहे लब्बैक अब्दी लब्बैक अब्दी। ए मुंहिंजा बाना मां हाज़िर आहियां, ए मुंहिंजा बाना मां हाज़िर आहियां। तव्हांखे ख़बर आहे त समद कंहिंजो नालो आहे? समद अल्लाह जे ज़ात जो नालो आहे। अल्लाह रब इज़्ज़त फरमायो कुल हुवल्लाहु अहद अल्लाहु समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। समद अल्लाह जे ज़ात जो सिफ़ाती नालो आहे। अल्लाह जे तरफां ऐलान थियो लब्बैक अब्दी। तव्हांखे मुबारक हुजे, मौलाना साहब स्टेज ते पहुची चुका है। बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह। परे खां हली आया आहिनि, सकरन खां हेॾो सफ़र करे दादू जी जमा जी ज़ियारत जे लाइ। तव्हां दादू वारनि खे मुबारक हुजे, बार बार उलमा इकराम जी ज़ियारत कंदा रहो। ऐं मूंखे इहा बि ख़ुशी थी जनाब बिरादर मुकर्रम मोहम्मद आसिफ मेमण साहिब पंहिंजे औलाद जी तोहरे सुन्नत कराई। उन तोहरे सुन्नत ते प्रोग्राम तव्हां बि पंहिंजे औलाद जे लाइ तोहरे सुन्नत करायो, क़ुरान जो वाइज़ रखरायो। शादी थिए क़ुरान जो वाइज़ थिए त अल्लाह जे तरफ़ां बरकत नाज़िल थिए। दुरूद शरीफ़ पढ़ंदा बुलंद आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व हबीबिना व शफीना मुहम्मद व अला आलिहि व असहाबि अजमाइन। ॻाल्हि यादि आहे तव्हांखे अलाए न? बनी इसराइल वारो शख़्स चवण लॻो ज़ुबान मझो निंड में निकिरी वियो या समद या समद। अल्लाह जे तरफां ऐलान थियो लब्बैक अब्दी लब्बैक अब्दी। ए मुंहिंजा बाना मां हाज़िर आहियां। मलाइका अर्ज़ कई अल्लाह हेत पंहिंजे पुत खे सॾे पियो, चवंदो रहियो या सनम या सनम। अल्लाह रब इज़्ज़त फरमायो ए मुंहिंजा मलाइको जेकॾहिं मां बि हिन खे जीअ सां जवाब न ॾियां त सनम ऐं समद में फ़र्क़ु कहिड़ो? अल्लाह फरमाए वइज़ा सअलका इबादी अन्नी फइन्नी क़रीब उजीबु दावत दाई इज़ा दआनी फलियस्तजीबू ली वलियुमिनू बी लअल्लहुम यरशुदून। अल्लाह रब इज़्ज़त ज़ात क़रीब आहे, वेझो आहे सर्वो उन ज़ात खे जेका ज़ात वेझो ई वेझो हुजे। ॿियो वाक़ियो तव्हांखे ॿुधायां। हुज़ूर जे ज़माने में हिकिड़ो वापारी हुयो। तव्हां ई असांजा मुसलमान बि वापार कनि था। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अत्तुजार अस्सदूक़ अल अमीन युहशरून मअन नबिय्यीन व सिद्दीक़ीन। वापारी ईमानदार सच्चो क़यामत जे ॾींहुं नबियनि सां गॾु हूंदो। बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह। फरमाई सच्चार हुजे ईमानदार हुजे क़यामत जे ॾींहुं नबियनि सिद्दीक़नि ऐं शहीदनि सां गॾु हूंदो। अॼु असांजा मुसलमान चवंदा वापार जहिड़ो तहिड़ो हुजे पर पैसो अचे, हलाल हुजे या हराम हुजे। ईअं न, हराम खां पाण खे बचायो। बहरहाल इहो मुंहिंजो मौज़ू न आहे। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़माने में वापारी अकेलो वापार कंदो हो। कंहिं महिल शाम मुल्क जे तरफ़, कंहिं महिल यमन जे तरफ़। एक दफ़े सफ़र कंदे कंदे सफ़र ते पहुतो जंगल जे अंदरि साम्हूं धाड़ेल मुंहुं पियुसि। धाड़ेल चयसि तोखे असांखे ख़बर पई आहे तूं ईमानदार ही सच्चार ही, तुंहिंजो यकीन अल्लाह जे ज़ात ते आहे। चई हाओ यकीन मुंहिंजो अल्लाह जे ज़ात ते आहे, करण वारी ज़ात अल्लाह जी आहे। चई जंहिंखे सॾणो अथई सॾ, अॼु तोखां माल बि फुरींदासीं, तोखे क़त्ल बि कंदासीं।
लेकिन मुवाहिद जो अकीदो अल्लाह जी ज़ात ते आ। मौत हयाती जो मालिक अकेले अल्लाह जी ज़ात आ। अल्लाह ताला फरमायो तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर अल्लज़ी खलक़ल मौत वल हयात लियब्लुवकुम अय्युकुम अहसनु अमला व हुवल अज़ीज़ुल गफूर। अल्लाह रब्बुल जलाल फरमायो बरकत वारी आहे उहा ज़ात जंहिंजे कब्ज़े में बादशाही आ। मौत जो खालिक भी अल्लाह, हयाती जो खालिक भी अल्लाह। मौत हयाती जो मालिक अकेले अल्लाह जी ज़ात आ। वो वापारी चवण लॻो मौत हयाती अल्लाह जे कब्ज़े में आ। धाड़ेल चवण लॻो जंहिंखे सड़णो अथई सड़। अॼु हिते तक केरु कोन बचाईंदो। उनजो अक़ीदो पंहिंजो अक़ीदो दुरुस्त कयो। चए मूंखे एतिरी इजाज़त ॾे त बरकातूं नफ़िल पढ़ा। छा पढ़ा? बरकातूं ॾाढियां जो बरकातूं। छो त निमाज़ ॾुखी थी लॻे न मुस्लमान खे। हाणे असांजे काछे में ॾुकर आयो, अञा ताईं आहे पाणी कोन्हे को। असांजे अज़ीज़नि फ़ोन कयूं साईं असांजे लाइ दुआ घुरो, मींहुं वसे। मां चयोमान त सभई हारी सभई ज़मींदार गरजी करे बरकातूं नफ़िल पढ़ी अल्लाह खां दुआ घुरो। मूंखे यकीन आहे त मींहुं काछे में वसी पओ। चइसि इहो कमु ॾुखियो आहे ॾाढो। मुसलमान खे 10 मिंट कमु इहो ॾुखियो थो लॻे। वापारी शख्स बरकातूं नफ़िल पढ़े। पहली रकात में सूरह फातिहा का बाद में कुल या अय्युहल काफिरून। बी रकात में सूरह फातिहा का बाद में कुल हु अल्लाह पढ़ी। दुआ घुरी बाद में या वदूद या ज़ल अर्शिल मजीद या मुबदिउ या मुईद या फ़आलुल लिमा युरीद असअलुका बिनूरि वजहिकल्लज़ी मला अरकान अर्शिका व असअलुका बिक़ुदरतिकल्लती क़दरत बिहा अला जमी ख़ल्क़िका व असअलुका बिरहमतिकल लती वसियत कुल्ल शै ला इलाहा इल्ला अंत या मुगीस अगिसनी। यो वापारी शख्स अल्लाह जो नेकोकार बानो बरकत नफिल पढ़ण खां बाद में दुआ घुरी। बियो दफ़ो दुआ घुरी, टियों दफ़ो दुआ घुरी। दुआ घुरी करे जॾहिं ॿई हथड़ा पंहिंजे मुंहुं मुबारक ते फेरियई, नज़र जो करे हिकिड़ो घोड़े सुवार आहे धाड़ेल जे मथां वार करे तलवार हणी धाड़ेल खे क़तल करे छॾियईं। चओ न बुलंद आवाज़ सां सुभान अल्लाह। अञा बुलंद आवाज़ सां। अल्लाह जी मदद इहा अथव। मदरसनि ऐं मस्जिदनि सां बि अल्लाह जी ईअं ग़ैबी मदद अथव। माण्हू ईंदा आहिनि सुवाल साईं मदरसो कीअं थो हले, हेतिरा तालिब पघारूं, रब थो ॾे। धाड़ेल क़तल थी वियो हिन अल्लाह जे बहाने हुनजे महार मां वरितईं। ॿुधा तूं आहीं केरु? चए बस तो दुआ घुरी अल्लाह तुझे मदद जे लाइ मूंखे मोकिलियो, तुंहिंजो कमु थियो, मूंखे छॾ त मां वञा। चए ॿुधा तूं आहीं केरु? जॾहिं मजबूर कयईं चए मां 3 आसमान जो अल्लाह जो मलाइक आहियां। वो मलाइक चवण लॻो जॾहिं तो पहिरीं दुआ घुरी अल्लाह, जॾहिं तो पहिरीं दुआ घुरी त आसमान जा दरवाज़ा लुॾनि पिया। हाणे अहिड़ा बि अथव हिकिड़ा वरी फ़िरका थिया आहिनि, चवनि था दुआ बि न घुरो। हुज़ूर जिन फरमाए अदुआ मुख़ुल इबादत, इबादत जो मग़ज़ असुल दुआ अथव। ऐं हुज़ूर जिन फरमायो फ़र्ज़ निमाज़ खां बाद में दुआ क़बूल ई क़बूल अथव। हाणे अहिड़ा थिया जो दुआ बि न घुरो। जंहिं जॾहिं तो पहिरीं दुआ घुरी आसमान जा दरवाज़ा लुॾनि पिया। जॾहिं तो ॿी दुआ घुरी आसमान जे दरवाज़नि मंझो बाहि जा शोला पे निकिता। तुझी दाह अर्श ते पहुती। दुआ तो घुरी या वदूद या ज़ल अर्शिल मजीद या मुबदिउ या मुईद या फ़आलुल लिमा युरीद असअलुका बिनूरि वजहिकल्लज़ी मला अरकान अर्शिका व असअलुका बिक़ुदरतिकल्लती क़दरत बिहा अला जमी ख़ल्क़िका व असअलुका बिरहमतिकल्लती वसियत कुल्ल शै ला इलाहा इल्ला अंत
अंत ला इलाहा इल्ला अंत ला इलाहा इल्ला अंत या मुगीस अगिसनी। जिना तो टे दुआ घुरी जिब्राइल अलैहिस्सलाम आयो आसमान जे अंदर ऐलान कई मन नासिरुल लिहाज़ल मकरूब मन नासिरुल लिहाज़ल मकरूब। केर आहे जो कोई मजलूम जी मदद करे केर आहे जो कोई मजलूम जी मदद करे। मां टे आसमान जो मलाइका अल्लाह का दुआ घुरी या अल्लाह इन मजलूम जे मदद जे लाइ मुंहिंजो इंतिखाब फरमा। अल्लाह मुंहिंजो इंतिखाब फरमायो तुंहिंजे मदद जे लाइ मां अल्लाह जे हुक्म सां नाज़िल थियो या। बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह। असां मुसलमान रब खां घुरण सिखियो ई कोन्हे। केमल हुन जे दर ते केमल हुन जे दर ते केमल हुन जे दर ते अचो अल्लाह जे दर ते। ॿियनि जे दरनि में कुझु कोन्हे को सभु कुझु आहे अल्लाह जे दरनि ते। तव्हांजे पाड़े में बुज़ुर्ग हज़रत बुखारी साहिब रहमतुल्लाह अलैह अल्लाह उन्हनि जे क़ब्र जे मथां किरोड़ा रहमत नाज़िल फरमाए। अल्लाह जा नेक सालिह वली अवा ये कंहिंखे सड़ी विया आहिनि। ॾाढियां ॻाल्हि कंहिंखे सड़ी विया आहिनि। अञा बुलंद आवाज़ सां कंहिंखे सड़ी विया आहिनि। ये सब अल्लाह के सड़ी विया आहिनि। ये सब अल्लाह जा मोहताज। तव्हां असां इन्हनि जा मोहताज न थियूं। इहे पाण अल्लाह जा मोहताज हुया। तव्हां असां दुआ घुरूं त अल्लाह जी ज़ात खां। हदीस शरीफ़ में हिकिड़ो वाक़ियो ईंदो आहे। दुरूद शरीफ़ पढ़ो तो ॿुधाए मां तव्हां ख़त्म थो कयां प्रोग्राम। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ी जंग खां मोटिया। सहाबा इकराम हुज़ूर जन खे अल्लाह जा रसूल हाणे थकिजी पिया आहियूं कुझु आराम कयूं। वणनि जो झुगटो हुयो सहाबा इकराम बि उते आराम कयूं। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बि हिकिड़े वण जे हेठां सुम्ही पिया पंहिंजी तलवार टंगियो। तवज्जो आहे न भाउ। कुझु वक़्त खां बाद में हिकिड़ो दुश्मन आयो साईं जन जे मथां तलवार मियाण मां कढी बीही रहियो। ऐलान पियो करे मैं यमनाउका मिन्नी या मोहम्मद मैं यमनाउका मिन्नी या मोहम्मद। सभई गॾिजी चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मैं यमनाउका मिन्नी या मोहम्मद। ए मोहम्मद ए मुस्तफ़ा अॼु मुंहिंजे तलवार मजो तोखे केरु बचाईंदो। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुजाग थी विया। साईं जन फरमायो अल्लाह अल्लाह अल्लाहु यमनाउनी। अल्लाह मूंखे बचाईंदो अल्लाह मूंखे बचाईंदो। इन अल्लाह वारे लफ़्ज़ जे करे उन काफ़िर जे मथां एॾो रोब वेठो तलवार हथ में जो किरी पियसि नकड़ी जिस्म में पैदा थी वई। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण तलवार खणी फरमायूं हाणे तूं ॿुधा त मैं यमनाउका मिन्नी तोखे केरु बचाईंदो। शख़्स चवण लॻो साईं अंत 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 तूं बचाईंदे तूं बचाईंदे। हुज़ूर जी फरमायो मां न बचाईंदुसि। बचाइण वारी ज़ात आहे केरा अल्लाह। बुलंद आवाज़ सां बचाइण वारी ज़ात केरा। तंहिंजे करे पंहिंजे अक़ीदे खे दुरुस्त कयो। हर शइ जा ख़ज़ाना अल्लाह जे कब्ज़े में आहिनि। मौत हयाती जो मालिक अल्लाह जी ज़ात आहे। पुटनि जा ख़ज़ाना अल्लाह जे कब्ज़े में आहिनि। तंहिंजे करे वक़्तु मुख़्तसिर आहे न त मां तव्हांखे अञा तौहीद जे बारे में ॿुधायां हा। उलमा इकराम महिमान ख़ासि स्टेज ते मौजूदु आहिनि। जेको मूं चयो अल्लाह क़बूल फ़रमाए। व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाह।